जय माता लक्ष्मी। प्रिय भक्तों, मार्गशीर्ष माह के पहले गुरुवार को माता लक्ष्मी के इस महामंत्र का जाप अवश्य ही करें, क्योंकि इस दिन किया गया मंत्र स्मरण धन, सौभाग्य और सुख समृद्धि को घर में स्थायी रूप से स्थापित करता है। तो चलिए महालक्ष्मी मंत्र का स्मरण करें। भक्तों, माता लक्ष्मी जी के चरणों में अपने नाम की हाजिरी जरूर लगाना न भूले। लेकिन उसके पहले अगर आप सभी ने अभी तक हमारे चैनल सनातन ज्ञान को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत ही कर ले। तो चलिए पूरे श्रद्धा भाव से मंत्र का स्मरण करें। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः।